साहिबा हाणे त मां इलाही थकिजी पई आहियां साहिबा। जेतिरा ॾींहं अम्मा साहिब जी तबीयत ख़राबु हुई न त चङी तरह सां मानी खाधी ऐं न ई निंड कई। थकिजी कीअं न पवंदी आहे दी? इहो त अलाह जो शुक्र आहे त अम्मा ठीकु थी वई, न त अम्मा जो ॾुख ई मूंखे मारे छॾिया। हाणे त अम्मा साहिब बिल्कुलु ठीकु आहे, पर तूं अञा ताईं परेशान छो आहीं? साहिबा अम्मा खे त सभु कुझु ख़बर आहे। सोचां थी त जेकॾहिं अम्मा मुंहिंजे बारे में सभु कुझु ॿुधाए छॾियो त शायदि मूं मारिजी वेंदसि। अदी ख़ुदा जे वास्ते अहिड़ियूं ॻाल्हियूं त न कर। मां चर्चो त नथी कयां साहिबा, तोखे ख़बर आहे साहिबा त ईअं थी सघे थो। अल्लाह न करे अदी तुंहिंजे बदिरां मां मारिजी वञा, मुंहिंजी ज़िंदगीअ जा सभई ॾींहं तोखे मिली वञनि। साहिबा एतिरो प्यार थी करी मूंसां? हा अदी, तोखां सिवा भला मां जी अहिड़ी रही सघंदसि छा? जेकॾहिं तोते खे हथु खयो न त मां बि हुनखे ॿुधाए छॾींदसि त मां बि तोसां बदिल हुयसि। जॾहिं नथी साहिबा। अदी मां त तोसां गॾु मरण जे लाइ बि तयारु आहियां। साहिबा हिते तूं ई त हिकु मुंहिंजी सहेली आहीं, बिल्कुलु राज़दार भेण जीअं। ड्रामा सीरियल मक़तल तमाम एपिसोड्स ॾिसो हाणे HD क्वालिटीअ में। विज़िट करियो असांजो YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा। सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।